एक कोई बूढ़ो डोकरो होतो जो मारग मारग के जावतो गोंतरे नो, बे तो बे थको का, कोई आगे स्याड़की आई, कोई स्याड़की हेठा बेह रह्यो। जेड़े लारे आदमी बीजो आयो, गाडो लियोड़ो गां रो, बळदिया जोड़ेड़ा नो। ई कह्यो रे के मने मोटे गाडे माथे के साड़े के मैं बईजे कोनी के, बे तो बे थको वो के। वो कहे गाडो के गां रो भरेड़ो है, थारे भार फरक कांई को पड़े नी न। मारग भागोड़ो है, के दे खाडा खोचरा में जंप आयो, हेठा करिया तो मारे के जीन ते गिरे कर दे हो के। तो ना, ना, खरो कोनी, तू एकर मने चाड़ गाडे माथे। अब वो लाई भलो आदमी है तो जो डोकरे ना गां रे गाडे माथे साड़ियो। गाडे माथे साड़े रह्यो, पछे लाई भळोण दिन के बा के माथे के डोरकी है जो काबू झालिया, कांई वो सारे गां रे माथे बांधोड़ी दिन। उरो कांई हावळ झाले बे खरी के हेठा माथे पड़्या के। डोकरो वो तो डोरी हमज्यो कोनी ना, आपरे पजामे रेती डोरी झाले बे रह्यो। ई पाछो पूछ्यो के बा के डोरी झाली का हो के बे हाथां। तो बहन दी। अब ई जणे बे हाथां झाली खरे थोड़ी। अब किलोमीटर गाडो बुओ कोई जंप आयो का डोकरो लारे खरियो दड़ी बाजी। तो गां रे गाडे माथे खरे जणा बूढ़ो हरीर तो बेहोश होणो है तो। ई लाई दीठो रे बेटे मराया डोकरो दी गळे आयो। आयो दबायो मोहलियो घंटे को जावते होश आयो। ई कहे रे बा मैं थाने बे तीन बार कहे माथे डोरी मत झाल राख्या काबू के हेठा पड़ गया, हणो मारे जी नगरी कर दे के। थो डोरी पकड़ी कोनी। का वो डोकरो के काल वो अजे तक को छोड़ी के झाले बैठो। तो कोई यूं है के गुरु वचन की के, सेला की के, जणा तो गाडे माथे जाओ तो ठोकी जेड़ दबीड़ बाजे।